ईशान सर्वविद्यानां ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्मादिपदः ब्रह्मणोऽधिपतिः ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवो पञ्चाग्निरुद्रदेवताभ्यो नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामि माङ्गल्यमहालक्ष्मीदेव्यै नमः हरिद्राचूर्णं समर्पयामि कुङ्कुमसिन्धूरं समर्पयामि परिमलद्रव्याणि समर्पयामि पुष्पैः पूजयामि नामपूजां च करिष्ये ॐ प्रकृत्यै नमः ॐ विकृत्यै नमः ॐ विद्यायै नमः सर्वभूतहितप्रदायै नमः ॐ श्रद्धायै नमः ॐ विभक्त्यै नमः ॐ सर्वभ्ये नमः परमात्मिकायै नमः ॐ वाचै नमः ॐ पद्मलायै नमः ॐ पद्मायै नमः ॐ सुजगे नमः स्वाहायै नमः ॐ स्वधायै नमः ॐ सुधायै नमः ॐ धन्यायै नमः हिरण्ये नमः ॐ लक्ष्मी नमः ॐ नित्यपुष्टायै नमः ॐ विभावर्गे नमः ॐ अदित्यै नमः ॐ दित्यै नमः ॐ दीप्तायै नमः ॐ सुधायै नमः ॐ सुधारण्ये नमः ॐ कमलायै नमः कान्तायै नमः ॐ कामाक्षै नमः ॐ कमलसम्भवायै नमः अनुग्रहप्रदायै नमः ॐ हिरण्यपात्रं मदोत्पूर्णं दधाति नैवेद्यं सम्प्रोक्ष्य आवाहितदेवताभ्यो नमः नैवेद्यानं सम्प्रोक्ष्य ॐ प्रोक्ष्य प्रशिच्य प्रातुर्मध्याय सन्ध्याय त्रिमूर्ध्वं वेदमात्रं चतुर्विंशतिवर्णरूपीं गायत्रीं भास्मत्यै नमः ऋतन्त्वा सत्येन प्रशिच्यामि अमृतमस्तु अमृतापस्तरणमते स्वाहा वाद्यं नाम पंबु कटिमल तत्सवितर्वरेण्यर्घो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् तन्त्वास्येन प्रचोदयामि अमृतमसे स्वाहा ॐ नैवेद्यानं समर्पयामि पूगीफलदानं समर्पयामि हिरण्यकण्ठाय नमः ॐ सुवर्णपुष्पदक्षिणां समर्पयामि सर्वोपचारसमस्तोपचारपूजां समर्पयामि मङ्गलावाप्यर्थे नीराधनं करिष्ये मंगलावाप्यर्थे नीराधनं करिष्ये मंगलाचे अम्मा कांदे पोळा अम्मा फोटो अम्मा कांदे पोळा मंगलाचे हिरण्यवर्णं हरिणीं सुवर्णरत्नजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं हिरण्यं विन्ध्येयं यावच्छं पुरुषाणाम् अश्वभूर्वां मध्यमस्तिना सत्यफलानि तपसानुसन्तो भायान्तरायाश्च वाक्या अलक्ष्मीः उपैतु मां देव सखकीर्तिश्च मणिना सह प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन्
यातवेदसेजनवामसोमवरादे यदोनिदः सवेदः धनपरुषदतदुःखानिवित्तानावे वसन्तुं धरिताधिग्निः तामग्निवर्णान् तमसाज्फलन्ते वैरोधरे कर्मफलादुःखा दुर्गान् देवे गुञ्चरणमहं प्रबध्ये उतरसि तरसे नमः रोश्चपुत्रे बहुलानकाय शय्योः विश्वानिनो दुर्गः जातवेदस्मिन् धन्वनावाधिविदादिवर्षे अग्ने अत्रिवन्मनसा घृणानो अस्माकं भोज्यविदा तरूणाम् भूतानाथितकं सहमानमुग्रमग्निकुम्भवेम परमाय सदस्ताते धनपरुषदतदुःखानि विश्वाक्षामध्येवोदिवेताधिग्निः प्रज्ञोषगमेभ्यो अध्वरे सनाज्जहोदानव्यत्सदस्मे स्वाञ्चाज्ञ